रामायण होत रहिस हे, अखंड मने प्रतियोगिता रामायण 2-3 दिन के। त अब एक झन सेठियाइन ह रोज दिन सुने ला आय जी। ओकर सांझ कुन जाय सुन के। ओकर घर वाला पूछिस, "कहाँ जाथस वो?" "रामायण होथे सेठ जी, जाना था, चंदा दे हस।" "का रामायण?" "अब का रामायण? रामायण मतलब रामायण।" "कइसे लागथे?" "ये राम के अमर कथा हे, अमृत ह मीठे तो लागही गा।" "नहीं, अब्बड़ मीठ लागथे सेठ, अमर कथा हे, अमृत कथा हे, राम के कथा हे।" "तहूँ नहीं जाते?" "हैं? अब्बड़ मीठ लागथे सेठ, अइसे। तहूँ नहीं जाते अइसे?" "त ले न, जाहूँ सांझ कुन, दुकान उकान ला बंद करन देता है। अब्बड़ रात में चलथे का वो?" अइसे। "हाँ, 12 बज जथे, 2 बज जथे।" अइसे। दुकान ला बंद करिस, भात भात खाइस, 9 बजे तक सेठ घलो गिस रामायण सुने बर। कभू तो नी सुने रहिस, जाय नहीं। कभू नी गे ते लजलजा संग ओधा म बइठिस, खंभा में ओध के अइसे बइठिस हो। अंधियारहा सन, मोला मत देखे कोई कहिके। अब मस्त रामायण चलत हे, सुनत हे, सुनत सुनत गाना चलत हे, गीत संगीत चलत हे, रामायण चलत हे, मस्त सुनत हे, सुनत सुनत नींद ह पर गे। दिन भर तो थके रथे मन। नींद पर गे, मुंह फरा गे, आँख ओती ले कुकुर। वो सीधा एक ठन गोड़ ल टांगिस, उसने रोने थे, खंभा खंभा दे दी बत्ती ओकर मुंह में। अब अमृत बरसत हे कि मुंह में घुटक दिस। रामायण बंद होइस। रामायण हो सकथे अमृत बरसथे कि नहीं गा, हमर कथा त अमृत बरसत होही। हो सकथे आज रामायण में आखिरी दिन हे त अमृत बरसत होही का रे। मस्त पी लिस। अउ वइसे ही मुंह फरा रहिथे, टोटा सुखात रहिसे। बने काम करिस हे, सिरप टाइप के। नहीं बरसथे कोई कोई मौका। घर गिस, सेठियाइन घलो गिस, रामायण बंद होइस, सेठ ल उठइस, "चल ना सेठ, रामायण बंद हो गे, घर जाबे का, तो नींद पर गे।" उठिस अउ घर गिस। कइसे? "तहूँ गे रहे का सेठ?" बिना होइस तक। "तहूँ गे रहे का सेठ?" "अउ गे रहे हो।" "कइसे?" "ते त बड़ मीठ लागी, अमृत बरसत हे, अइसे कहा था। आज तो कइसे नुनछुर टाइप के लागिस।" त जेला नुनछुर करना हे ते सुतो, अउ जेला मीठ करना हे ते जागो। मैं तोला कहेंव ना, फोकट में कहीं चीज ह नहीं मिले। तपस्या करे लागथे, जागे लागथे। सुने, मेघनाथ ला मारना रिहिस ना, हे ना, क्षमा चाहत हूँ। मेघनाथ के शर्त रिहिस हे, जे 12 साल तक के अन्न नी खाय होही, जे 12 साल तक के उहाय नी होही, मतलब सुते नी होही, अउ जे 12 साल तक के स्त्री या पुरुष से विमुख रही, तिही मोला मारही कहिके वरदान मिले। लक्ष्मण 12 साल ले नी खाइस। के साल? 12 साल। सुने, 12 साल ले नी खाइस। हैं? 12 साल ले नी सुतिस। 12 साल ले स्त्री से विमुख रहिस। हे नी? ये बात ला जब चलइस ना, जब रावण ला मार मुरा कहिस त, कोन हे? त राज दरबार में बात चलथे त नहीं का? हैं? 12 साल ले नी खाय हंव। त राम कथे, "ते लबारी मारत हस, कइसे?" त हमन तीनों झन रहे हन, अउ कहीं बनान तेला तीन ठन दोना म बांटा, तीन दोना का। त नी खाय हंव कथे, त तोर दोना कहाँ हे? त कहाँ करत ते ह? ते कहाँ करस? वो कहिस, मैं हा मंतर के द्वारा उर्मिला बर भेज देत। काबर उर्मिला 14 साल ले डेरौठी म खड़े रहिसे, दिया ल धर के। जब बिदा मांगे बर गिस ना लक्ष्मण हा, मैं बनवास जात हंव उर्मिला, मैं भैया संग जावत हंव। मैं माता भगवती सीता संग जावत हंव, ओकर सेवा में। उर्मिला किहिस, लक्ष्मण के पत्नी उर्मिला किहिस, महाराज, मैं तोला नी रोकों, मैं तोला नी रोकों, पर कम से कम नहीं ते मोला एक घाव आरती उतार दे। हैं? काबर 14 साल के बाद ते आए, एक घाव तो आरती उतार दे। जइसे ही आरती सजाए बर गिस ना, उर्मिला भीतरी में, लक्ष्मण सोचिस कि कहीं एकर मोह पास में मैं बंध मत जांव। ओकर आरती के लानत ले लक्ष्मण ह चल दिस। ते दिन ले 14 साल तक डेरौठी में खड़े रहिसे वो नोनी हो, बहिनी हो, सुने। दिया बरत रहय, हाथ में हथेली में धरे, खड़े रहिसे, खड़े रहिसे। लक्ष्मण किहिस कि मैं जे मोला दोना मिले ना खाना के, वो दोना ला मंत्र के द्वारा उर्मिला कर भेज दो। राम किहिस त उर्मिला खाए होही। उर्मिला किहिस, मैं खाए नहीं हंव। लक्ष्मण किहिस कि ये सोच के भेजो कि खड़े हे ओहा, खाए होही धुन नी खाए होही, मैं ओला छोड़ के आ गेंव, तेकर सेती मंत्र के द्वारा ओकर कर भेज दो भैया, मोर पत्नी कर भेजो। पत्नी की, उर्मिला की, तो उर्मिला खाए होही। राम किहिस कि उर्मिला खाए होही। उर्मिला किहिस, मैं नहीं खाए हंव। वो सब दोना हवे। काकर सेती कि मोर पति नहीं खाए हे, मैं कइसे खाहूं? देख, एला कथे रामायण, स्टार्ट करना। मोर पति नहीं खाए हे, मैं कइसे खाहूं? तेकर सेती महूं नहीं खाए हंव प्रभु। दोना कहाँ हे? ये सब ला दोना कुरिया में रख। जब गिने गिस ना, त 14 दोना कम होगे। जब गिने गिस ना, त 14 दोना कम होगे। किहिस, 14 दोना कहाँ हे? तुमन कथो जोड़ी जांवर, हमन खाएच नहीं हन। ये 14 ठन दोना कहाँ हे? वो किहिस राम लक्ष्मण ह, 7 दिन में 14 दोना होथे ना महाराज, पर 7 दिन ले हमन ना भाते साग नी रांधे हन, सुरता कर किहिस। पहला दिन, जे दिन तोला बनवास होइस ना, वो दिन हमन नी खाए रहेन, कोई नी खाए रहेन, हैं? बिना खाए बनवास निकल गे। दूसरा, जे दिन पिता महाराज दशरथ शरीर ल अपन त्यागिस ना, परलोक सिधारिस ना, समाचार पाके हमन कोई नी खाए रहेन। 2 दिन होगे, हे ना? तीसरा, जे दिन सीता भौजी के अपहरण होइस ना, लक्ष्मण, रावण जे दिन चोरा के लेगिस ना भैया, वो दिन कोई नी खाए रहेन। 3 दिन समुद्र ल पुलिया बांधे बर, समुद्र ल ते जगह मांगेस ना, रद्दा दे दे कहिके, हैं? ते दिन हमन तीनों झन, के दिन ले? 3 दिन। 3 दिन तक के आमरण अनशन में बइठे रहिसे, भगवान विनती करत रहिसे समुद्र ल, 3 दिन तक के बिना खाए पिए, विनय न मानत जलधि जल, गए 3 दिन बीती, अब बोले राम सकोप तब, भय विनोद होती। 3 दिन तक के कोई नी खाए ना, 6 दिन होइस। एक दिन अउ नी खाए, न तहूं नी खाए, न महूं नी खाए, न आगी नी बारे। कते दिन? जे दिन मोला शक्ति बान परिस भैया, ओ दिन तो ते रोतेच बस रहे, मैं मूर्छित परे रहे, कहाँ खाए? त 7 दिन के 14 दोना, एला त्याग कथे वो बहिनी हो। एला कथे त्याग। तब कहीं भगवान हा एक आध कन कृपा करथे।